हरे श्रीनिवास श्री दामोदरस्त्र मत्कृति जय देश वेद विबोधकूर्मस्वूप मंदर गिरीधर रूप भूमि विदारक जय देवेश कांचन लोचन नर हरिप दुष्टिण्यकन जय वो जय जय लि विध्वंसिन् दृष्टकुलान्तकभार्गवरूप जय विश्रसहसुत विध्वंसिन् जय कंसारे यदुकुलतिलक जय बृन्दावन चर देवेश देवकीनन्दन नन्दकुमार जय गोवर्धनधर वत्सारे धेनुकभञ्जन जय कंसारे रुक्मिणिनायक जय गोविन्द सत्यावल्लभपाणवबन्धो गगवरवाहन जय पीटारे जय मुरभञ्जन पातसखे त्वं भौमविनाशक दुर्जन हारि सज्जनपालक जय देवेश शुभगुणपूरित जय विश्वेश जय पुरुतो पुरुषोत्तम नित्य विबोध भूमिपरातककारणरूप का जय करभजन देववरेण्य विधि भवमुखसुरसत सुवदित सकलसुरासुरनिग्रहकारिम् पूतनि मारण जय देवेश यद्भ्रो विभ्रममात्रा दद्धिद मा कमलासन शम्भुविपाद्यं सृष्टिशिथिलयं मुच्चति सर्वं स्थिरचरवल्लभस तत्त्वं जय भो जय यमलार्जुनबल्जनमूर्ते जय गोपीकुचकुङ्कुमाङ्किताङ्ग पाञ्चाली परिपालन जय भो जय गोपीजनरञ्जन जय भो सततसुकार्णव जय कञ्जाक्ष जय जननीकरपाश सुभद्र हरणान्हवनी तस्य सुरेश जय भो त्वम् मुनिवरवान्दितपदपद्मेश कालियपणिपणमर्दन जय भो द्विजपत्यार्पितमत्स्विराम्बुदि कृतनिलय न देव वरद महाबल जय जय कान्त दुर्जन मोहक का सज्जन बोधक जय युगकृजर विद्वंसिन् जय जय भो जय विश्वात्मन् इति मन्त्रं पठेन्नेव कुर्या नीराञ्जनबुधः घटिकाद्वयसिष्टायं स्नानं कुर्याद्यताविधि इति पञ्चरात्रो गमे हंसब्रह्मसंवादे श्रीदामोदरस्तोत्रं श्रीकृष्णार्पणमस्तु